चल यार, घर डहन चलना चाहिए। काबर कि दोस्त यार मन कर तो पैसा कौड़ी सब समाप्त हो गे। आय, अब मोर बाबूजी कर तो पैसा कौड़ी हवे, वो लोग कोई भी बहाना से मैं पैसा कौड़ी मांगहूं, कैसे नहीं दिही? एकलौता तो मैं बेटा हूँ, अउ 5-7 एकड़ जमीन मोर नाम में कर दे, ओतेक पैसा कौड़ी ल कहाँ खाही पीही अउ खा सकबो यार, मांगहूं त देबेच करही। कोई भी हालत में आय बुद्धू बना के ओकर से पैसा वसूल करहूं, मतलब करहूं, कैसे नहीं दिही साले, नहीं दिही त बहाना करहूं कोई भी। अरे महाराज, सब बढ़िया गा? हाँ, सब बढ़िया, समधी श्याम। लड़का बच्चा? बाल बच्चा सब बढ़िया है। हाँ, तो कैसे घूमे घामे नहीं आवस गा? अरे, नहीं, आबो ना साले, कोनो दिन टाइम मिलही त। बाबू। हाँ। बाबू। हाँ बेटा। पाँव परत हूँ बाबू। हाँ बेटा, खुश रह। बाबू। हाँ। मोर छाता में कैसे तो ना, हाँ। दर्द उठ गे गा। हाँ। बहुते ज्यादा दर्द देथे। हाँ। मोला 1000 रुपया दे रहिते, डॉक्टर कर इलाज पानी करा रहितेंव। मोला पैसा नहीं बेटा, तोर तो खेत खार तोर नाम गाँव है, अब मैं डोकरा हो गया, मैं कहाँ कमा के तोला 1000 रुपया दूहूँ मैं, हाँ? देख बाबू, पैसा दे, मतलब छाती, अउ देख ला, अभी चूचिया दर्द हे। तो मैं का करूँ, तैं दारू पियत हस, तोला मना करत हँव बार बार। मानत नहीं हस। ए, बाबू। हाँ। ए कोन हे गा? मोर समधी हे वहाँ। खैर, पैसा नहीं देथस, दूरिया ले प्रणाम कर लेथँव। हाँ। खुश रही। नहीं देस पैसा? नहीं दँव मैं। नहीं देस? नहीं दे। नहीं देबे ना? हाँ। तो ट्रेन उरेन में कट के मर जाऊंगा। अब भिच्चे जाके मर जा, मोला कोई मतलब नहीं है तोर से। नहीं देस? नहीं दँव। मोला लात देखना चाहत हस? हाँ। मोला लात देखना चाहत हस? कमा कमा कहाँ पैसा दूहूँ? रुक जा, ठीक, मैं बतात हँव, बता। ए, दाई, आ तो, आ तो, इती आ। दाई, हाँ। मोला 500 रुपया दे। कहाँ पाहूँ बेटा? मैं सियान मन के कहाँ लाहूँ गा? मोला 500 होना मतलब होना। हइच नहीं तो कहाँ लाहूँ गा? अब तो तारा कुछ धरे होबे, देखो। नहीं है बेटा, कुछ नहीं है। नहीं देस 500? नहीं, नहीं है, कहाँ के देहूँ गा? नहीं, मैं तोर बाबू घला नहीं कमावय, अब महूँ कमाइच नहीं सकँव, कहाँ ले पाहूँ बेटा? नहीं देस ना 500? नहीं है बेटा। नहीं, मैं फांसी लगा के मर जाहूँ सर। तो कहीं कर, मैं का करहूँ गा? फिर पैसा नहीं देस? नहीं है, नहीं है। कहाँ वो भाई? वो का होगे? सुन तो रे। का होगे? चल, यहाँ नहीं रहन। काबर गा? अरे चुप, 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 ज्यादा मत पूछ, यहाँ नहीं रहना है, नहीं रहना है। अरे तो काबर नहीं रहना है, ये तो बता। अरे पागल, एक झन एकलौता बेटा हूँ। हाँ। घर में सब चीज है, पैसा है, कौड़ी है, धन है, दौलत है। का होगे? अरे वो का है ना, छाती दर्द देथे कि बाबू ल मांगे हँव 1000, वहू नहीं हे, मर जाहूँ के मर जा कहिथे, दाई ल 500 मांगे हँव, त वहू नहीं हे कहिथे। आय, अब ये सब का होथे? मोला घर में नहीं रहना है, दोनों झन सुन ना, सुन ना, मोर बात। अरे चुप, दोनों झन बाहर जाएंगे, उती रहिबो, तोला मोला नहीं, वही डाहन कटन दे, त दाई ददा ल पता चलही। सही बोले। हाँ ना। बात तोला बोला, एती आ तो दाई। का बोलत हस? एती आ तैं। हाँ। ये जो तोर सीना दर्द है ना, हाँ। तैं कुछ दर्द वर्द नहीं समझे, सब चोचला है तोर नौटंकी। तैं चुपचाप रहबे, तोला चलना नहीं चलना मोर सन। सुन ना जी, हाँ। जहाँ डौका रही ना, वहाँ डौकी रही। चल, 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 चल। चल। जा बेटा, बहुत जावा, मोला कोई मतलब नहीं तुहार से। मैं अपन कमात हँव, खात हँव, मैं डोकरा हो गए हँव, अब मोला तुम पैसा मांगत हव, त मैं कहाँ ले पैसा लाहूँ? 2 रुपया, 4 रुपया, 10 रुपया के मैं साइकिल दुकान में काम करत हँव। सब देखत रह, देखत रह बाबू, तोर का हाल होही तेला। अउ चार झन देखइया सुनइया मन तक सुन ले रहो। ले, आय? चल ना, आय? अब होगे, चल। का होगे, होगे के कहिथस यार? अउ सुन ना, सुनत हस? हाँ। अब हमला तो बाबूजी निकाल दे हे। हाँ। तोला निकाल दिस, मोला निकाल दिस, है ना? अब कैसे करबो? हमर वो पुराना वाले घर नहीं है का माटी के? हाँ। अबे कुछ दिन जीवन यापन वही कर लेथन, बाकी दिल लगा के सब व्यवस्था मैं कर दूँ। माटी के घर में रइहूँ। अबे कुछ दिन रुक ना यार, तू समझ ना, तेरे लिए बनवा दूंगा ना रे। ए, सुन ना जी, हाँ। तैं घर में जा, हाँ। अपन पुराने वाले, हाँ। अउ मैं कुछ पैसा कौड़ी के व्यवस्था करके आत हूँ। हाँ, अउ सुन ना जी, वो घर में तो रहे बर रह लूँ मैं, हाँ। तो खाहूँ पीहूँ का, घर में तो कुछ नहीं अबे है। पगली, वही तो पैसा कौड़ी के व्यवस्था पानी करे बर मैं जात हूँ बे। अच्छा, ले, ठीक है, ले, ठीक है, जा, मोर हाथ ले रही मैं, हाँ। हाँ। मैं का करूँ, का नहीं करूँ, घर ले तो निकल गे हँव। अउ डोकरा ह बाबूजी 7 एकड़ ला मोर नाम में कर दे हे। अउ घर चलाए बर फिलहाल तो पैसा कौड़ी के जरूरत पड़ही, ते जाओं ते कोन ल मांगों यार। अब सबे झन जानत हे, गांव वाले, बस्ती वाले जानत हे, 7 एकड़ ला मोर डोकरा मोर नाम में करे तेला, लेकिन अभी घर चलाए बर पैसा कौड़ी चाहिए, का करों यार। चल, सरपंच कर ले, फिलहाल कुछ पैसा कौड़ी ले लूँ। ए सचिव महोदय, गोदी काम बढ़िया चलत गा? बढ़िया चलत भैया। तो सुन ना, सबके पैसा ला एदे आही ना, तो आप ला का हे, मोला देबे, पैसा वहाँ निकलवाए ल पड़थे, तो आप ला जाए ल लगही, दस्तखत लगही। भैया, नहीं, सब ठीक है, मैं दस्तखत कर दूंगा। हाँ, और मोर साथ देबे। नहीं, साथ आपके मन के, हाँ, साथ कोई धांधली नहीं, सबके बराबर हिस्सा है। सबके बराबर है, सबके। जितना रोजी है, उतना ही देना है। नहीं, सबके बराबर है। ठीक है? नहीं, ठीक है भैया। चल, आप जइसे सचिव पाके ना, हमारा किस्मत है धन्य, हम सरपंच बने हैं। नहीं, ठीक भैया, नहीं। हाँ, चलो, ठीक, ठीक। सरपंच जी नमस्कार। सचिव जी नमस्कार। थोड़ा नमस्कार सरपंच जी, थोड़ा एक ठन काम से आए रहेंव जी। कैसे आ रहे हैं यार? ओ काय, मोर है डोकरा के आदत ला जानते हे। मर गे का? अरे मरे नहीं हे जी, उल्टा सीधा बात मत करे कर ना। तो कैसे? अरे एक एक दू दू बात बोल बुला के मोला घर ले निकाल दिस। हाँ। अब हालांकि मोर कर जमीन जायदाद ला जानते हस। जानत हँव, 7 एकड़। 7 एकड़ मोर नाम हे तेला। त हमन ह दुनों झन मियाँ बीबी घर ले बाहर निकल गए हन। गुस्सा में ताव ताव में। सही? सही निकल गए हन। हाँ। त अभी घर दुआर ला चलाए बर पैसा कौड़ी तक नहीं है। अब आगे पीछे ले दे दो ना भाई, कुछ पैसा खेल पकड़ लेता। चुप रे, चुप। 5000 तो देत हँव। हाँ। सचिव महोदय, हाँ। तैं गवाही रहिबे। हाँ, हाँ। ए साला के कोई भरोसा नहीं है, ढोल ढोल के। नहीं, 7 एकड़। अरे 7 एकड़ तोर भाड़ में जाए। हाँ, हाँ। और तोर कोई भरोसा नहीं है, तैं गवाही रहिबे। हाँ, हाँ। नहीं, नहीं, ठीक, गवाही रही। दस्तखत नहीं करवात हँव, इसलिए देत हँव 7 एकड़ तेकर नाम से। चल, ठीक है, चल। ठीक है? हाँ, चल जे। ये ले। चल, ठीक है, ले लेबे, एक आध दिन ले लेबे। एक आध दिन नहीं, हाँ। बेटा, कल तैं अउ आबे। हाँ। अउ आए के बाद ना तोला दस्तखत करवाएंगे। क्यों सचिव महोदय? नहीं, नहीं, सही बात बोल रहे हैं। चलो, ठीक है। आजकल किसी पर भरोसा नहीं करना चाहिए। चलो, ठीक है, ठीक है, ले करवा ले। चल, ठीक है। ठीक, चलो, सरपंच जी, अच्छा, सरपंच जी। सुन ना बेटा। हाँ। तैं, मैं तोर साथ खड़े हँव। हाँ, हाँ। तोर बाप करा तैं झगड़ा कर। हाँ। ओकर बाद में खेत ला मोर करा बेचबे। मैं तोर साथ हँव। अब देखहूँ किस्मत का होथे। अरे बेच देबे ना यार। गणित तो बहुत बड़े खेल है। हाँ, बढ़िया, चलो। चल, ठीक, निकला सचिव जी। ठीक है। ए ढोल ढोल। एती आ तो। काय रे पगली? सुन ना पगला। बोल ना, काय बात होगे? एक बात बोलँव? एक बात नहीं ते 10 ठन बात बोल ना पगली। मोला ना का बोलथे, 5000 के जरूरत रहिस। बस? अरे पगली, 5000 के 10, आजे जरूरत हे का? अइसे का काम पड़ गे तोला पैसा के? ओ ना, कुछ काम रहिसे, कुछ मेकअप के सामान लेना रहिसे अउ कुछ कुछ अउ लेना रहिसे। ते मंगबे अउ मैं नहीं दूँ, अइसे हो सकथे का? ए ले न, 5-5 हजार मंगत हस ना? हाँ। है ना? काम ला कर ले, भौजी ल जाके बतात हँव ना। मजा तहीं लेथस, लेकिन जी हमर जलत हे ढोल ढोल, का करबे? ले ना, लगही त अउ मांग ला। अरे मैं बइठे हँव पगली, ते काबर चिंता करथस, ते मोर रहत ले, ये रख ले, 5000 रख ले। Thank you भैया। ले मैं जात ना। हाँ। बाय। अउ सुन ना। ओए। अउ जरूरत लगही ना, त मैं तोला बुलाहूँ, ठीक है? बिल्कुल, ते जब पैसा कौड़ी तोला जरूरत लगे रही, अइसे भी ते मोर बाई ला जानत हस, तो साले कम दिमाग के घन चक्कर वाले। सुन ना, बुलाए करहूँ त आ जाए करबे। बांट बांट खजवात हे तोर पैसा, है ना, भौजी ल बतात हँव अभी जाके। ठीक है, ठीक है, लगे रही। मैं तो हंस के कहत हँव, I love you. Love you too. आहूँ ना? हाँ। भौजी, ए भौजी, ए दरवाजा खुला है। का होगे भौजी, भौजी करत हस? तोर से एक बात करना रहा भौजी। कही ना त। बैठ ना। ओ भाई। ए पर आके बताबे ते हा। ये से बैठा हाँ, भौजी। वो सब। ओ भैया ना, वो पारे म रिया टूरी नहीं है? रिया, हाँ, हाँ, हाँ। वही। जो डौका छोड़ के बैठे हाँ, है। डौका छोड़ के बैठे तेने हा। वो छोड़ के बैठे है, हाँ। लेकिन तोर डौका हा फंसत है। कैसे, मैं समझा नहीं था। अरे, ओकर से बात करत देखे मैं, हाँ। ऐसे का बात करत रहिसे? बोलो, मैं का जानों का बात करत रहिसे, पैसा भी दिस हवय। तोर भैया हा ओ डौकी ल पैसा दिस हे? वही डौकी ल भैया हा पैसा दिस हे, मैं देखे तेल बतात हंव, झूठ नहीं बोलंव तोर से। कतका दिस हे? 5000 तक गिने हंव, तब वो आगे पीछे भुलाए हंव, तेल यहाँ घर में चाउर दार नहीं है। ए दे देख ना, मैं कैसे घर में रहत हंव। खपरा घर में त रहत हव, का मरा। हाँ, खपरा घर में रहत हंव, पहिले कतका मस्त रहत रहेंव। यहाँ खाए बर एक दाल चावल नहीं, पेट में एकदम चूहा दौड़त हे, डौकी ल 5000 जाके दे दिस। मैं का जानंव अब। अब देख तो लबारी पर मैं लबारी मार हंव। तोर में का कमी हे, ले बता, ओकर सो जात हे भाई। ओला आन दे ना, तोर भैया ल मैं बतात हंव। ले बता, जात हंव मैं बाजार उजार, जहाँ मैं बता दे, ठीक है? हाँ, ठीक है, जा निकल ना, जा तो। हाँ, तो सीधा ही बताबे, सीधा ही प्यार कर। हाँ जी, आन दे ना, ओला मैं बताहूँ, भारी वो डौकी ल 5000 दे के आए हे ना। बे, कैसे बाहर में कैसे बैठे बेटा? बैठे के मन करिस हे त बैठ गे हंव। का सब्जी बनास पगले? तोर थोथना ही बनाए हंव। अबे चुप बे, कुछ दिमाग मत खराब करे कर यार। का सब्जी बनास बोलत हंव? घर में राशन लाके दे, जो सब्जी बनाहूँ मैं, हाँ। काय कचर मत कर। अबे तोला काय कोई 7-7 एकड़ जमीन कहात लगे? वाह, तोर 7-7 एकड़ घर जमीन, घर में चाउर दार नहीं अउ 7-7 एकड़ जमीन के तैं फुटानी झाड़त। अरे, एक आध एकड़ ले बेच देंगे, घर दुआर चलाए बर, ओमे का रखे जा हैं? बेच के आ, जा न बेच के आ। अबे, चुपचाप बड़र बड़र मत करे कर, फिर मोर दिमाग खराब हो जाही, बता नहीं, कैसे बड़र नहीं करा, एक बात बताते हैं। काय चीज पूछना चाहता, पूछना बे। तो पूछन देबे त पूछा। चिल्ला के मत बोल रे डौका। तहूँ तो बोलत हस चिल्ला के। अबे, दू कौड़ी के डौका, ज्यादा भाव मत खाया कर रे। अब सुन ना मोर बात। क्या बोलना चाहती रे? ओ जो डौकी हवे, डौका ल छोड़ के बैठे रिया नाम हवे, तेला 5000 दे के आस तैं हा। कौन वो खाल्हे पारा वाले ल कहिथस का? हाँ, हाँ, वही खाल्हे पारा वाले ल कहा। अबे, कौन ह लिगरी लगा दिस बे? पैसा कौड़ी मोर कर है नहीं है, अउ मैं पैसा दूँ बे? देख ते सही सही बता, दे हस कि नहीं ना। अरे पगली, मैं नहीं देहूँ कोई पैसा कौड़ी। अरे मैं जिंदगी भर झूठ बोले हूँ, ते आज का मैं नहीं बोलूँ बे? हाँ? दे हस कि नहीं बता दे ना सही सही। हाँ, दे हूँ, का करना है तोला रे? काबर दे हस त? अरे दे दे हूँ। त काबर दे, छोरा डौकी बना के लाबे जो दे दे हस। अरे हाँ, हाँ। ओ डौकी ल रखबे ना त मैं नहीं रहिहूँ, बतात हूँ मैं, हाँ। नहीं रहस? नहीं रहूँ। चल, चल भाग रे, जा, तोर असन 56 डौकी ला लूँ। चल निकल। जा तो मैं अपन पापा के घर। अच्छा चल बे, तोर असन 56 डौकी बे। साले तू मेरे को सिखाएगी रे। चल यार, दरवाजा ल बंद कर देथों। अब साले डौकी तो भाग गे यार, अब करों तो का करों? मोर कर तो साले 7 एकड़ जमीन है, पैसा कौड़ी कोई चीज की कमी नहीं है। अब रहों तो काकर कर रहूं? चल न यार, वही डौकी कर रहूं, जे डौका ल छोड़ के बैठे नहीं, तेल 5000 दे हों। चल, ओकरे कर चलना चाहिए। अब वो तो मना करबे नहीं करे, काबर 7 एकड़ खेत है, वो जानत हे मोर प्रॉपर्टी ला, चलना चाहिए। साले जब ले डौकी छोड़ के गे भाई, तब ले लाइफ बस एकदम हालाकार हो गया। कुछ। एक घाव घलो लिख देते इसमें। सुन ना, पॉइंट के बात कर। मस्ती आ मत। का चीज पॉइंट के वा? काम का है, का काम है बता। तोला बड़ मया करथों। का बोले? तोला अब्बड़ मया करथों, कहे वो। मया करथों। हाँ। तोर पास धन कतना है? अरे पगली, धन को देखती है तू, मन को नहीं देखती क्या? मैं मन वन कुछ नहीं देखती हूँ, हाँ? मैं धन देखती हूँ। धन वैसे मोर करा तभो ना 2.5 एकड़ है। हाँ, तो ते मोर डौका अस। माँ कसम। माँ कसम। पर सुन ना, एक चीज अउ है। काय? मैं अपन दिल ला ना कोनो ला अउ दे दिए, एक झन अउ है। त आधा तो को जगह नहीं बचे। त मोर मन ला तैं रख ले, तैं मोर मन ला रख ले, अउ हम मोर दिल ला रख ले। का मन ला अगर दोनों झन मोला संभाल के रखा ना, तभे मैं दहा अपन मैं वही बोला था, का मन ला अचार डारहूँ। तैं पहली मोला ये बता, तैं मोर से प्यार करथस धन? बिकट बुरा। मतलब बहुत अकन के हूँ एकदम। अच्छा, बहुत करथस ना? हाँ। त एक बात बता, हाँ? जब एक डौका हा दो डौकी रख सकथे, हाँ? त मैं एक डौकी दो डौका नहीं रख सकंव? अउ तोला रहना है कि नहीं, तेला तैं बता ना, मैं मोला रहना है, मोला रहना है, रुक ना, वो तो यहाँ साले कंफ्यूज कर दे। मैं ना 2.5 एकड़ कहिथस, पूरा कहीं से भी भसका के मैं 5 एकड़ तोर नाम में करवा दूँ। हाँ, हाँ। सही में। हाँ, कहीं भी चोरी चकारी लूट, पूरा चोरी चकारी लूट। यह कोन हे? यह कोन हे? मोर डौका, ओकर बाल ला छोड़ पहली। ए बता बे, अब ते कोन हस? अबे, ये मोर माल हे रे। हैं? अबे, मोर माल हे साले। अरे, मैं रजिस्ट्री करा हूँ रे कल परसों के। तबे त कल परसों रजिस्ट्री करा है? हाँ। मैं अभी से तुरंत खड़े खड़े रजिस्ट्री करवाए हूँ। ते पूछ। समझे? वो बता। अरे शांत रह, पहले शांत रह। ते पूछ रे। माँ कसम ना तो ना। अरे। अरे। ये भाई रे, ये भाई रे, ये भाई। का हो गया? ये चड्डी नहीं पहने, चड्डी। चल बे, साले, साले चड्डी, साले चड्डी पहना। अरे, अब हो गे, छोड़ा लड़ाई झगड़ा ला। छोड़े ल कहाथे, छोड़े ल कहाथे। छोड़ी कहा। अउ तैं ना आथा तो पूरा कपड़ा पहन के हमला ठंडा का बता। अउ तैं का करे बर लड़े गे रहे हो? आय, ए मोर बाल ला काबर धरिस होही? देख फिर, मैंने चुप। फेंक फाक के ना। एला पूछ, तोर डौका कोन हे? पूछ मोर डौका कोई नहीं है। हाँ। डौका ला छोड़ के बैठे हूँ मैं, हाँ। हाँ। ठीक है? अउ जेकर पास धन रही, वही मोर डौका है। 7 एकड़ भुला गेस का कहत रहे? मैं न 7 एकड़ ला भुलाए हूँ, न देखा 2.5 एकड़ ला भुलाए हूँ। मोर बर दूनों ठीक है, समझे? सुना पहली मोर बात। हाँ। नाइट में तोला ड्यूटी करना पड़ही अउ दिन में तोला, अउ दूनों झन पैसा ला के मोला दहा, तब तो मैं तुम्हारे साथ रइहूँ। अरे, हमला बाहर काम जाय ल बोलत हे रे, तब का, कैसा आदमी है यार? नहीं, नहीं, पूछत रहे। त कहाँ देखे छे अपन बर ड्यूटी? पहली दूनों डौका तो घर चला, अंदर चला। तो एहे मड़हा ना लोटा वैसे गृह प्रवेश करके जाता नहीं। चल बे, संग में जाबो। अरे, ते कैसे ड्यूटी नहीं गेस यार? अरे, मोर बहुत टेंशन हो गए हे यार। आय? बैठ ना, मैं तोला बतात हूँ। टेंशन हो गए? हाँ। का चीज के टेंशन हो गए तोला यार? देख ना दे। हाँ। हमन दूनों झन मोर डौकी, मोर डौकी लड़त हन हमन ह। हाँ। आय, अउ वो सिर्फ पैसा बस देखत हे यार। माहौल उसने लगा कल के दिन कहीं 10-12 एकड़ वाले आ गए त हमला तो नौकर बना के रखही घर में। तीसरा डौका हो जाए। त? त कैसे करबो यार भाई, बड़ा चिंता पड़ गया यार। एक काम करथन। का काम? मोर कना मस्त आइडिया है। का आइडिया है तोर कर रे? या तो दूनों में से भाई देख, एक झन अपनाही, हाँ। या फिर दूनों झन निकलबो, ऐसे आइडिया है। दोनों कोई निकलबो? खेले ल पड़ही लेकिन। हाँ यार। ठीक है? हाँ। आइडिया सुन। हाँ। अरे हव यार भाई, बताएस यार, बताएस यार भाई। ठीक है। हैं? मैं बुला दा? हाँ, बुला, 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 बुला। ए भाई, अरे आ तो ती बरा। साले, का हो गए? सुन ना। सुना। वो बात है ऐसन ढंग के, पहली मैं ही बोल देता नहीं। ले न पहली ते। वो जो हमर दादा 2.5 एकड़ जो रखे रहिस नहीं, हाँ। हैं? ओला तो मोर छोटे भाई के नाम में चढ़ा देहूं किथे। हाँ? हाँ। अउ जो मोर बाबूजी ना 7 एकड़ खेत मोर नाम में नहीं चघाए रहिस हे, हाँ, हाँ। ओला रिजेक्ट करके अपन नाम में कर डलिस हे। अइसने अभी आ रही भाई बताए बर नहीं यार। अरे, हाँ, हाँ। उसका डौका हुआ। चला हटा, निकला तुमन, निकला, निकला अपन अपन घर। अब तुहर जैसे ना 36 हे मोर नंग, समझे? चला निकला, तैं अपन घर जाओ, तैं अपन घर जाओ, भगाए। जाथन मैं, ढकेलथस किसको है? किसको ढकेलता है? देखेस, ये माइलोगिन के चाल ला। हव यार। मोर पहली से ना शक रिहिस, पता है निपोर एखर ऊपर में। महूँ ल कुछ शक रिहिस यार। अबे मैं दिमाग लगाए हों। हाँ, हाँ। सुन ना भाई। हाँ। आज के डेट में ना काकरो बाई वाई काम नहीं आने वाली। ते अपन डौकी ल मइके भेज देस का बे? चल दे लहू भाई। अरे तो ओला जा, ओखर आगे ने नाक रगड़, कुछ भी कर, लेकिन ओला मना के लेके आ, महूँ जात हों भाई। अच्छा आइडिया बताए भाई। हाँ, ठीक है। तहूँ जा भाई, हाँ। महूँ जात हों, अउ मोर बाई लाए बर महूँ जात हों। महूँ जात हों, हाँ। हाँ। एके साथ जाबो।